सबो लइका लाइन म खड़े रहिहा, अब ध्वजारोहण होही। बूंदी ल कतका बेर देहू सर? हाँ, जल्दी देवन सर बूंदी ला। ये दूनों लइका भारी चटर हे, साले मन अभी ध्वजारोहण होय नइ हे अउ बूंदी दे कहिथे, एमन ला फबथे गा। सबो लइका शांति बना रखे रहू, हमर बीच आवत हे मुख्य अतिथि हमर रमेश कुल मित्र जी, ओही ह ध्वजारोहण करही। बोलो भारत माता की। बूंदी ल जल्दी देवन सर, भूख लगत हे। अउ सर, जल्दी देवन सर, भूख लगत हे। कउहा बड़ बड़ बाढ़ गे, 10वीं 12वीं पढ़त हे, तभो ये लइका मन के अक्कल नइ हे भाई। अब हमार बीच सुंदर से प्रस्तुति लेके आवत हे धर्राज अउ युवराज, तालियां। ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। अरे ले ना ओ भाई, भात ले रे, ती खेत खार ले कमा धमा के आवत हस, ती रील बनावत हस। अजी, इंस्टाग्राम म रील बनाबे ना त पइसा मिलथे, पइसा। हाँ तो चल, दूनों के बनाबो। हमू मन जाबो का नाचे बर? मोर निपोर नइ जाय नाचे बर, भूख लगत हे। ती बूंदी ल जल्दी देवन सर, भूख लगत हे। अउ सर, जल्दी देवन सर, भूख लगत हे। सब लाइन से खड़े रहू, अब बूंदी बांटही। खुश रहो। वो दे गुरुजी बांटत, चल ना, फेर कहाँ हमन लाइन म लगे रहिबो, झोंका लेथन। चल। चल तो। देन सर, हमू ला। वो लाइन म ताही रे साले, कलकला गे। चलो लाइन म चल बे। अब तो मोर निपोर नइ झोंका सर। चल तो जलेश्वर। सब ला सुघर लाइन से देबे, बीच म घुसरही तेला मत देबे। हाँ। ए सारा गुरुजी ल सोंड़बो त यार, हमन ला मारी से बूंदी झोंकात रहे, त बाहर म मिलही ना, सारा गचक गचक के मारबो। दादा। ए दादा। रौंदत ना हे रे भाई। ए दादा, माइक चालू हे, जलेश्वर, माइक चालू हे रे। मजाक नहीं कीजिए, सीरियसली बोलिए। कैसे पलट के कारी? मजाक नहीं करते हैं। हमारा भी नहीं गुरुजी, तोला नहीं कहता है, हमला मारबे बाहर म अइसे कि कहत रहे। साले तुमन मोला सोटिया, रात तुहला बतात हों।